संगतिया, आज ये वीडियो में बताएं वो 5 जगह के बारे में जहाँ ना जाए के चाहिए ना रहे के चाहिए। तो वो 5 जगह कौन कौन सा ये जाने के खातिर शुरू से लेकर अंत तक हमने के साथ जुड़ल रही, बनल रही और ये वीडियो अंत तक जरूर देखी। नमस्कार, हम सागर, ई चैनल के होस्ट राउर दोस्त मित्र रउआ देख रहल बानी आपन विचार यूट्यूब चैनल। तो चलिए वीडियो के शुरू करल जाओ। पहला बात बाटे, जहाँ एक धनिक आदमी ना होके, पैसा वाला आदमी ना होके उ जगह में ना रहे के चाहिए। अपने के कोनो आर्थिक समस्या पड़ेला, पैसा के जरूरी पड़ेला, पैसा के गरज पड़ेला, तो अपने होकरा तर जानी पैसा मांगिनी और उकनी के कहेला सन नहीं खे अरे होई तब ना दिया सन। लेकिन जहाँ अपने रही वहाँ आसपास एक धनिक आदमी रहेला, पैसा वाला आदमी रहेला, ओकरा तर जानी मांगी नहीं तो पैसा मिले के चांस ज्यादा रहेला और अपने के गरज चल पावेला। उहे से समझिए, जहाँ आसपास एक धनिक आदमी ना होके, पैसा वाला आदमी ना के उ जगह में ना रहे के चाहिए। दूसर का बात, जहाँ एक ब्राह्मण होके और उ ब्राह्मण के वेद शास्त्र के बारे में कोनो ज्ञान ना होके उ जगह में भी ना रहे के चाहिए। जब भी हमने के घर में कोनो मांगलिक काम होला, शुभ काम होला, तो ब्राह्मण के बुलावल जाला पूजा पाठ करावे खातिर। उ ब्राह्मण आवेला पूजा पाठ करावेला। लेकिन अपने जहाँ रहे नहीं वहाँ एक गो ब्राह्मण बाटे और उ ब्राह्मण के वेद शास्त्र के बारे में कोनो ज्ञान नहीं थे और उ ब्राह्मण आवेला पूजा पाठ करावेला, तो उ पूजा पाठ के फल ना मिल पावेला और अपने से दक्षिणा के रूप में उ काती खाती ठग के चल जाला और अपने के धन के नुकसान भी होला। वही से समझते, जहाँ एक ब्राह्मण होके और उ ब्राह्मण के वेद शास्त्र के बारे में कोनो जानकारी ना होके उ जगह में भी ना रहे के चाहिए। तीसर का बात, जहाँ लोग में लाज ना होके, शर्म ना होके उ जगह में भी ना रहे के चाहिए। समझिए, अपने देख ले हो कि कुछ जगह में, कुछ घर में पतो ना सास ससुर से लाज माने, बेटा बेटी ना माई बाप से लाज मानेला और छोट लोग ना बड़ लोग से लाज मानेला सन, ना बड़ लोग ना छोट लोग से लाज मानेला सन। अपने उस जगह में जानी या रहे नहीं तो अपने भी लज्जित के पात्र बने, अपना आप में शर्म लागेला, शर्माए के पड़ेला, लाज लागेला। वही से संगत उस जगह में भी ना जाए के चाहिए जहाँ लोग में लाज ना होके, शर्म ना होके। चौथा बात, जहाँ एक नदी ना होके आसपास उस जगह में भी ना रहे के चाहिए। समझिए, कई बार ऐसे होला कि पानी ना पड़ेला, बरसात ना हो, उस जगह में सुखाड़ पड़ जाला, पानी खतरा हाहाकार मच जाला, लोग पानी खतरा तरसेला सन और उस जगह में लगाओ खेत में अन्न बाली जरे लागेला, जौना कारण आसपास वहाँ भूखमरी छा जाला। अन्न निमन से उपजौनी ना भइला के कारण अपन जीवन चलावे में, अपन भालन पोषण करे में बहुत मुश्किल होला। समझिए, वैसे उस जगह में भी ना रही जहाँ आसपास एक नदी ना होके। पांचवा बात, जहाँ आसपास एक डॉक्टर ना होके, क्लिनिक ना होके, हॉस्पिटल ना होके, समझिए उस जगह में भी ना रहे के चाहिए। अपने कोनो दुर्घटना में पड़नी या गंभीर अवस्था में रहनी, कस के बीमार पड़ जानी, सीरियस रहेला, तो आसपास एक डॉक्टर रहेला, क्लिनिक रहेला, हॉस्पिटल रहेला, तो समय में अपने की इलाज कैला पर अपने के जान के बचावल जा सकेला। लेकिन जहाँ अपने रही नहीं, ना कोनो हॉस्पिटल बाटे, ना डॉक्टर बाटे, ना कोनो एक क्लिनिक बाटे, अपने के सीरियस हो जाला तो समय में इलाज ना भइला के कारण अपने के अकाल मृत्यु हो सकता। संगतिया, अपने के जान भी जा सकता। वैसे उस जगह में भी ना रही जहाँ आसपास एक डॉक्टर ना होके, क्लिनिक ना होके या हॉस्पिटल ना होके। उम्मीद करतनी उ 5 जगह के बारे में रहुआ लोग समझ गए लोग। संगतिया, आज की वीडियो बस इतना ही। रहुआ चैनल में नया बात, चैनल के सब्सक्राइब नहीं के कैले तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के भी दबा ले, ताकि हमनी के साथ जुड़ल रहे, बनल रहे। और हाँ, यदि रहुआ चैनल के सब्सक्राइब कर ले बनी तो ओकरा खातिर दिल से प्रेम पूर्वक बहुत बहुत धन्यवाद। और साथ में संगतिया, वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करके शेयर भी कर दे। मिलल जाओ अगला वीडियो में।